प्राणायकादिनं घनाघनतं सप्तशकलनं गुणान्नभक्ष वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् साक्षादरीतेन समस्तशास्त्रैः युक्तस्तथा भावत एव सद्भिः साक्षादरीतेन समस्तशास्त्रैः युक्तस्तथा भावत एव सद्भिः किन्तु प्रभु प्रिय एव तस्य वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् किन्तु प्रभु प्रिय एव तस्य वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् संसारधावानललियलोक प्राणायकादिन घनाघनत्यम् सकलनगुणार्णवश वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् यस्य प्रसादात् भगवत्प्रसाद यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि यस्य प्रसादात् भगवत्प्रसाद यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायं स्तुवं तस्य यशस्वी सन्धं ध्यायं स्तुवं तस्य यशस्वी सन्धं वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् संसारदावानलनिरलोक प्राणायकादिन घनाघनत्यम् सप्तशकलनगुणार्णवश वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् प्राणायकादिन घनाघनत्यम् सप्तशकलनगुणार्णवश वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम् वन्दे गुरश्रीचरणरविन्दम्। The following is a class on the Srimad Bhagavatam, 6th Canto, 1st Chapter, text number 42, given by His Divine Grace, A.C. Bhaktivedanta Swami Prabhupada, recorded on June 8, 1976, in Los Angeles. Translation. The sun, fire, sky, air, demigods, moon, evening, day, night, directions, water, land, and the Supersoul himself all witness the activities of the living entity. Sujogni khang marudeva soma sandha ahani disha kang ku sayang dharma iti hi ete jayhassa sasena.
In the Christian religion, they do not believe karma, that I did something in my past life. Where is the evidence that I did something, therefore I am suffering? They take the analogy just like a criminal in the court.